डिमांड किया 32 GB वाले कहाँ गए? हाथ उठाइए। बाप रे बाप। में खेले वाला ऑनलाइन गेम बा हमारा ढोरी में 32 GB। बाप रे बाप। चांदनी जी और छाया जी छा गई। चांदनी जी पूरे चांदनी रात में चांदनी बरसा रही है। ब्यास ब्यास जी हमारा तो बुझा था उ मेमोरी में मालू इहे में बा का ई मेमोरी ए में बना। देख रहे हैं ए चांदनी जी आपके दीवाने पुकार रहे हैं, जाइए उधर जाई डाउनलोडिंग करवा ली। कथी गाना आप ही के ढोरी में लग रहा है 32 GB। इतना एनर्जी देख रहे हैं। कमर भी बढ़िया से चलाती, कैसे कैसे इसी से डांस कर लेती है। बाप रे। आइए चांदनी जी इधर आइए। 32 GB में बहुत न पावर होला। वाह। की में खेले वाला ऑनलाइन गेम बा कि में खेले। बाप अभी तक अहाँ के ठंडे लग रहा है। टोपी हटाओ, गर्मी लाओ शरीर में गर्मी। हाँ जैकेट उकेट खोल देवे के चाहे। हमरा एक गो गाना में गर्मी लग रहा है, अहाँ के ठंडी ढोरी वाला। अरे ढोरिए होगा एगो ढोरी कितना शर्म लड़की ऐसे डांस कर रही है। वो बाप रे के बताएगा जी। आइए इधर आइए। लग रहा है 32 GB इन्हीं के ढोरी में है। देख रहे हैं एनर्जी जी। हाँ ट्रांसफर हो गई बा। स्केल था ना जो बोले थे। कि ये में खेलने वाला ऑनलाइन गेम बा। बाप रे बा चांदनी जी वाह। कि ये में खेलने वाला ऑनलाइन गेम बा हमरा ढोरी में 32 GB रैम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। आये में खेले वाला ऑनलाइन गेम बा। आये में खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। भाई 32 GB ढीम लाग। कनियारा ए साइड हो जाइए जी, कहीं मरखा ज्यादा लोडिंग कहीं लग गया तो जानते हैं सुई दवा भी काम नहीं करने वाला। सही है, विस्फोटक चीज है, कुछ भी हो सकता है। अरे किए में खेलने वाला ऑनलाइन गेम बा। कौन गेम बा? लूडो। किए में खेलने वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। आ ओकरा नीचे ब्लूटूथ से यो बोल दे आ ओकरा नीचे ब्लूटूथ से बा। ओकरा आ ओकरा नीचे ब्लूटूथ से बा। हमरा ढोरी में 32 GB रैम बा। आइए चांदनी जी कि देखी जब सैया जी के सोना के मन करे टन करे टन करे टन।
अरे देखी जब सैया जी के सोन केला मन करे करे